Please wait. Please wait. कृपया प्रतीक्षा गर्नुहोस्. कृपया प्रतीक्षा गर्नुहोस्. कृपया प्रतीक्षा करें. कृपया प्रतीक्षा करें. Listen carefully. Listen carefully. ध्यान दिएर सुन्नुहोस्. ध्यान दिएर सुन्नुहोस्. ध्यान से सुनो. ध्यान से सुनो. Pay attention. Pay attention. ध्यान दिनुहोस्. ध्यान दिनुहोस्. ध्यान देना. ध्यान देना. Cheer up. Cheer up. खुशी हुनुहोस्. खुशी हुनुहोस्. खुश हो जाओ. खुश हो जाओ. Stay strong. Stay strong. हिम्मत साथ बस्नुहोस्. हिम्मत साथ बस्नुहोस्. हिम्मत बनाए रखें. हिम्मत बनाए रखें. Think fast. Think fast. छिटो सोच्नुहोस्. छिटो सोच्नुहोस्. जल्दी सोचो. जल्दी सोचो. Answer quickly. Answer quickly. छिटो जवाब दिनुहोस्. छिटो जवाब दिनुहोस्. जल्दी जवाब दो. जल्दी जवाब दो. Open window. Open window. झ्याल खोल्नुहोस्. झ्याल खोल्नुहोस्. खिड्की खोलो. खिड्की खोलो. Be quiet. Be quiet. शान्त हुनुहोस्. शान्त हुनुहोस्. चुप रहें. चुप रहें. Knowledge is power. Knowledge is power. ज्ञान नहीं शक्ति हो. ज्ञान नहीं शक्ति हो. ज्ञान शक्ति है. ज्ञान शक्ति है. Meet you later. Meet you later. पछि भेटौँला. पछि भेटौँला. आपसे बाद में मुलाकात होगी. आपसे बाद में मुलाकात होगी. See you again. See you again. फेरि भेटौँला. फेरि भेटौँला. फिर मिलते हैं. फिर मिलते हैं. Take care yourself. Take care yourself. आफ्नो ख्याल गर्नुहोला. आफ्नो ख्याल गर्नुहोला. अपने ध्यान रखना. अपने ध्यान रखना.
नमस्कार हजुरहरुलाई भिडियो कस्तो लाग्यो भिडियो मन परे लाइक कमेन्ट शेयर र सब्स्क्राइब गर्नुहोला धन्यवाद थ्यांक यू हजुरहरुको दिन शुभ रहोस् हैव अ ग्रेट डे